जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान के साथ डेली ब्लॉग में आप सबके स्वागत है। और देखो मन का बना, कौन बना? मैं बना रही हूँ। मिमी बना। चिकन सब्जी अरे करत। मेरा का का डालबे, जल्दी बता। डालेंगे, सब चीज डालेंगे ना। हेलो गाइस, व्हाट्स अप? अभी बनात हन, बनात हे तहन फिर देखन कैसे बने। ठीक, बोल के डालना था, का डाला था? आप लोग देख ही सकते हो ये क्या है, व्हाटएवर जो भी हो, नमक है, नमक। तो समझ आ जाएगा यार, कलर देख। ये हल्दी है। और डाल। ये हल्दी हो गया, एंड then मिर्ची। एंड ये क्या है? धनिया। आज तो देखना सब कैसे ही खाएंगे। आप लोग देख सकते हो गाइस, कल मेरा एग्जाम है और ये सारी मेरी दीदी लोग, मेरी बहन लोग देख रहे हो, मेरे को किचन में काम करवा रहे हैं। कोई काम नहीं कर रहा है, इसको पढ़ने बोले लेकिन पढ़ूंगी नहीं बोली तो काम कर बोले, और क्या। कल मेरा एग्जाम है और इन लोग को देख लो। कोई ना बहन, खाना बना के पढ़ लेना। नहीं, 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 नहीं। आगे का प्रोसेस मैं करूँ? सो बाय गाइस, मैं नहाने जा रही हूँ। उसके बाद नहाने के बाद थोड़ा बहुत पढ़ाई करूँगी। खाना खाने के बाद मिलते हैं। सो सो हाँ, सो यस, एंड एंड करूँगी, हटो ना मैं। चलो, हो गया। मैं ना नहाने जा रही हूँ उधर बाथरूम में। अब आप लोग आना। नहीं, नहीं, अरे आप लोग। सो यस गाइस, हम लोग नहाने के बाद, खाना खाने के बाद मिलते हैं। मैं पढ़ाई करूँगी उसके बाद। और तो और नहीं, सीधा हम लोग मिलते हैं, शाम में मिलेंगे जब हम लोग वॉकिंग शॉकिंग करने जाएंगे। ओके? मैं नहीं जा सकती, मेरा पैर लगा है। अरे जाएगी, देखो आपकी मुस्कान कैसे लंगड़ी हो गई है अभी तो। चल ठीक, मजा। वो कैसे चला हमारे वो देखो। नहा लिए? पोपट जैसे हरकत करत हे नूतन हा। संगवारी हो, देखो मोर पैर हा लग गई। नहीं तो मैं साबुन मत दूँ, है। अंदर में बैंडेड वाले कुछ लगा है, पता है, यहाँ पे कटोरी जैसे लहंगा, कुछ है। लहंगा पूरा का। बटन है ना, बटन जैसे कुछ लगा है, पता है, हम दवाई, तो हम दवाई लगाए ना, 5 दिन बाद बुलाए डॉक्टर। कल शाम को कह रही हूँ वीडियो अपलोड कर रहे हो ना, तब मैं फिर ये हो ना, तो मैं बनाए नहीं हूँ वीडियो और ना नाइट में वीडियो बनाऊँ, वीडियो भी एडिट कर दूँ, मतलब यहाँ बीच में डाल दूँ, ठीक है। वीडियो बनात ना ओकर कट करूँ, ओकर बाद ना वो वाली डालूँ बीच में, ठीक है। कल नाइट के वीडियो रहिस हे और 5 दिन बाद बुलाए हे डॉक्टर हा हमन ला, एला काटही शायद। यहाँ पे होए, यहाँ पे होए, और एक यहाँ पे और एक यहाँ पे, अरे पैर में, दोनों पैर में होए संगवारी हो, दोनों पैर में 5 दिन बाद काटही ओला। तो चलो बाद में मिलते हैं, बहुत आवाज़ होती है, ठीक। देखो संगवारी हो, 11:30 बज चुके हैं रात के और हम खात हन, भूख लगत हे, मिठाई खात हन हम। नूतन ह फोटो खींचत, अउ सैम ला देखो कैसे देखत, हमन ला चोरी करत हन करके हमन ला देखत हे। आजा सैम, इधर आजा, ऊपर आजा। चल अच्छे से। देखो संगवारी हो, मोर पैर ला का हो गई, पट्टी लगे अंदर से दे। दीदी के पास मत जा। सैम, ए सैम, पट्टी लगी है। यहाँ पे ना वो हो गई, गुठली हो गई, दो ठो यहाँ पे और दो ठो यहाँ पे और एक ठो ये यहाँ पे। तो ये देखो अंदर से पट्टी लगी है और पानी मत पड़े करके ना वो लगा है। हाँ। ना पापा इतने सब ले काटते हैं। और देखो, ये देखो, सैम और देखो चोरी करत हन। देखो संगवारी हो, सुना फोटो जो भी मत आए। ठीक है? भूख लगा। हमारा भूख लगा। मुड़ बजा बजा भात खा। नूतन। फोन लगा नहीं, कितने बज रहे हैं? आ ना जल्दी आ। कुछ बोल। निंदी कोती दिखा, लैंडिंग करवा रही है। है निंदी? आप दो चार शब्द बोल। सैम ला देखो कैसे करा तुम दोनों को। लैंडिंग होवत का वो। है निंदी? स्वामी चरण करुण। देखो संगवारी हो, नूतन पढ़ाथे, एग्जाम हे अभी। नूतन, चला खाबे आ। ये दे, एला एक ठो प्लेट अउ एला कटोरी लाबे के होता, देख तो कैसे ला। ये ला बहन। निन्नी, निन्नी मोमोज खाबे? आय? बोला। नहीं बोला कहाथे, इग्नोर कर, देख लो संगवारी हो। संगवारी हो, 8 बज के 20 मिनट हो गए और मैं देखो मैं कल पट्टी चेंज कर, पट्टी लगात हूँ। तो मैं आज की वीडियो ला इतने दूर तक रखूँ, ज़्यादा लंबा नहीं कर। अगर वीडियो अच्छा लगे तो like, comment, share and subscribe जरूर करो। वीडियो में पहली बार आए हो तो बेल आइकन के बटन ला जरूर प्रेस करो। ओके, बाय बाय, राधे राधे, गुड नाइट।